संगवारी, गन्ना रस पिए के बाद हमन ह सब झन ह अभी मेन मंदिर जावत हन। तब तक हमन आप मन ला रास्ता ल दिखा देथन। देख सकत हो, मेन मंदिर जाए के रास्ता में पूरा दुकान उकान लगे हे, ये देख लेव। एकर एंजॉय करत जात हन हमन ह। ये मोर संगवारी मन हरे, ललित जोशी, संजू भाई मन सन, देख सकत हो जी। बहुत झन श्रद्धालु मन आए हे। अबे, बहुत झन श्रद्धालु मन आए हे, भजिया बना, देख सकत हो, कुकुर ह पैसा वैसा मांगत दादा, वहाँ झगड़ा हो, देख सकत हो दुकान में। हाँ। ये पूरा श्रद्धालु गण हरे संगवारी, जेमन ह कहाँ जात हे? कुतुब मीनार चढ़े ल जात, कुतुब मीनार। हाँ। देख सकत हो। या वाटर, हाँ, चलो, चलो, ये मन तो पूरा लेदरी लेदरी का दिखत भैया, हाँ, कहाँ जाही कुतुब मीनार में? हाँ, हाँ। ये मन तो वापस से आ जाही। का बोले, चल मंदिर में। तो हमन जावत हन भाई मंदिर के दर्शन करे ला। और भाई अभी प्रसाद बांटत हे, तो थोड़ा देखा तो दे दे। हदराहा चाहिए वो तो। प्रसाद जो के भाई। लेदरा अउ हदराहा किसम के मोर संगवारी मन हरे, जे प्रसाद ल घलो खाए बर हपसी बानी करत हे, देख सकत हो आप मन। वो देखो, देखो, देखो। यहाँ दे, यहाँ दे, यहाँ दे, यहाँ दे, यहाँ दे। ये अपन डौकी सन चिपके चिपके आत हे, देख सकत हो ये दे। का प्रसाद हरे? देख सकत हो कि प्रसाद मिलत हे, कतका भीड़ भाड़ हे बे, प्रसाद। एक कन खीर पूड़ी बर इतना सारा आ गे पूरा। ये मोर ललित संगवारी जे पतरी धर के हलावत, देखे सकत हो, नहीं मिले त। और ये मन ह सब झन ह इतना प्रसाद झोंका, यहाँ दू दी ठन झोंका के नाचत हे हमन संगवारी मोर। ये नोनी अलकरहा फुल खुश हे, प्रसाद झोंका के फुल चाटत हे। ये आओ दादा, ललित चटन पूड़ी लाड़ रहे हदराहा का, देख सकत हो। दर्शन करे से पहली ये देखत हा तुमन ह, ऐसे यहाँ दादा फैले चालू हो गए। देख सकत हो हमन ह, सब झन प्रसाद के मजा उड़ात हे। ना तो थोड़ा ये लगा। विजय। तो एक झन खाए बर अउ मांगे चल दे हे, ओकर पेट ह नहीं भरा हे, रोगहा का करके हे, हदराहा कस। चलो, एंट्री मारते हैं। चल, कहेंगे। ए मन ह देख सकत हो, गोहो गोहो खा खा के इनकर मन के भक्ति भाव अभी जागत, प्रसाद ल छेछे जो खाए वहां दे, जोसे जोसे पेट भर के त खतरा बजावत जावत हे। ये दे, देख सकत हो। अब मोर एक झन संगवारी पतरी बर देख सकत हो, पूड़ी बर हाथ ल लमाए। चलो संगवारी, आप मन ला आगे देखात हमें। और देख सकत हो, वहाँ दराई का सब खात झोंका के। देखो, पंखा लगे संगवारी, मस्त आप मन ला अगर गरम हे, आके यहाँ ठहर सकत हो, मस्त बाबा जी के। देख सकत हो संगवारी, ये पूरा राइट साइड हरे, ये पूरा नरियर मन जेमन मन्नत मांगे ते मन ह बांधे बांधे हे। दूर दूर से आए श्रद्धालु मन अपन बर मन्नत मांगे बर नरियर मन बांधे बांधे, देख सकत हो। देखो, देख सकत हो। हाँ, बताओ ना। वो हरे संगवारी मेन मंदिर, जहाँ बाबा जी के गद्दी हे, आसन हे। ओकर जस्ट बगल में औंरा धौंरा पेड़ के जो हे, जो एक चौड़ी उड़ी औंरा धौंरा पेड़, ये जो हवय, एमन सब देख सकत हो। ओकर बाद हे एक ठो मंदिर, वो देखो, प्रचलित मंदिर। ये घंटी मन ह सब टूट टूट गए हे। एक ठो बात संगवारी, जे आदमी ह मतलब मेन गेट से पूरा यही नहीं नाप सके, अरे जे आदमी मन ह मेन गेट से भुइयां नापे बर थोड़ा प्रचलित हे, भुइयां नापई, त जे आदमी मन भुइयां नापे बर थक जथे या फिर नहीं कर सके पूरा, वहाँ से कंप्लीट एमन ह ये मंदिर के चारों मुड़ा देख सकत हो आप मन, पूरा छपरी लगे हे। एमा सात भांवर से इसे सात भांवर नापथे भुइयां, ये देख सकत हो कंप्लीट हो जाथे करके पता चले रहिसे। ये देख लो पूरा जतना छपरी लगे हे इसे गोल से सात भांवर हे, सात भांवर लगा सकथे, भुइयां नाप सकथे मन में। भुइयां नापे बर ही ये छपरी लगा हे ला। का पता? हाँ, ये अमरदास के मंदिर हरे, देख सकत हो, बहुत ही सुंदर। गुरु घासीदास बाबा जी के पुत्र, बहुत ही सुंदर ढंग से हे। तो मोर संगवारी मन दर्शन करे बर अंदर में चले। ये देख सकत हो संगवारी, हमर मंदिर के पीछे हरे। पूरा नज़ारा देख सकते हो। ये देखो, बेंदर मन मस्त सब आए हे, देख सकते हो पीछे साइड में। ये देखो, पूरा बेंदर, मोर अमन भाई हरे हे, जे घंटी टन की करत हे। ये बेंदरा, चलो आप मन ला बेंदरा के मस्त खूबसूरत नज़ारा देखात हूँ। हुप, वो वाह। देख सकत हो। ये दे, दे। ये देख सकत हो। मोबाइल आज 24,000 के इतने। ये तो देख सकत हो संगवारी, आप मन बेंदरा कैसे करत तेला। गिरौदपुरी के मेन मंदिर के पीछे के कहानी ला बतावंव त संगवारी हो, एकर पीछे एक कहानी कहे जाथे कि जब बाबा गुरु घासीदास जी ह पहली छाता पहाड़ म गाड़ा गाड़ा लकड़ी ला जला के खूब तपस्या करके जब ओला ज्ञान के प्राप्ति होइस, फिर ओकर बाद मरे बछिया अउ मरे माता सफुरा ला जीवन दान दे के बाद बाबा गुरु घासीदास अपन परिवार तथा संत मन के साथ ए जगह म आके जीवन यापन करे लगिस, मतलब यहाँ पर आके बस गे रिहिस हे। अउ ओकर बाद भाई बाबा जी ह मुख्य मंदिर के सामनेच म औंरा धौंरा पेड़ हावे, जेकरा बाबा जी ह धुनी रमाए रिहिस हे, तेकर सेती छाता पहाड़ के बाद ए जगह ला बाबा जी के दूसरा तपोभूमि के नाम से जाने जाथे। लगभग 400 एकड़ म गिरौदपुरी फैले हवे, त संगवारी, 18 दिसंबर म मेला के समय इहाँ गिरौदपुरी में लाखों के तादाद में श्रद्धालु मन के भारी भीड़ भाड़ देखे ला मिलथे। इहाँ सफेद कपड़ा म बंधे बहुत सारा नारियल भी देखे ला मिल जाही। वैसे जेन श्रद्धालु मन मन्नत मांगे रहिथे, वही मन ह ये नारियल मन ला बांधे रहिथे। मुख्य मंदिर से संबंधित मोर करा यही जानकारी रहिस हे, जेला मैं ह आप मन ला बताए हव। त ये वीडियो म बस अतना ही। त हमन आपसे मिलथन गिरौदपुरी के तीसरा दिन के तीसरा भाग म। त आप मन ओ वीडियो ला जरूर देखिहव, जेन वीडियो म आप मन ला चरण कुंड अउ अमृत कुंड के पीछे के कहानी ला जाने ला मिलही। तोर चरण मा बाबा आरती सजाऊंगा, झूमर झूमर पंथी मंगल लगाऊंगा। तोर दर्शन बर भटकत आवत हंव हो, तोर दर्शन बर भटकत आवत हंव, तोर दर्शन बर भटकत आवत हंव हो, तोर दर्शन बर भटकत आवत हंव। मैं रेंगत आवत हंव, मैं दौड़त आवत हंव, बाबा तोर चरण बर नरियर पान लावत हंव। मैं रेंगत आवत हंव, मैं दौड़त आवत हंव, बाबा तोर चरण बर नरियर पान लावत।